ललनवा के बोलावो तनी आ कीर्तन गवावो तनी। गणेश जी के वंदना में गीत सबसे प्यारा कि हम तो गौरी के ललनवा के बोलावो तनी कीर्तन गवावो तनी जी। ओ हम तो गौरी के ललनवा के बोलावो तनी कीर्तन गवावो तनी जी। चंदन औरी पान के पाती अक्षत चंदन औरी पान के पाती और माई के पूजा कर जाला सब बराती। हम तो लड्डू बन के दुनिया में कोई भी काम करना हो तो सबसे पहले गणेश जी को याद करते हैं। सनातन धर्म के हिसाब से किसी भी पूजा की शुरुआत करनी हो तो गणेश जी को हम लोग सबसे पहले आवाहन करते हैं। वो हमारे घर परिवार में आते हैं, हम लोग को शांति का दान देते हैं कि हम तो लड्डू बन के ओ हम तो लड्डूअन के भोग लगावो तनी कीर्तन गवावो तनी जी। ओ हम तो गौरी के ललनवा के बोलावो तनी कीर्तन गवावो तनी जी। कैसे कहल गई बात हाथियन के सूर पवले मुसके सवारी देवों में पूजा होला सबसे अगारी। कि हम तो पूजा के ओ हम तो पूजा के थाली सजावो तनी कीर्तन गवावो तनी जी। ओ हम तो गौरी के ललनवा के बोलावो तनी कीर्तन गवावो तनी जी। ओ हम तो गौरी के ललनवा के बोलावो तनी कीर्तन गवावो तनी जी। हम तो गौरी के ललनवा के बोलावो तनी कीर्तन गवावो तनी।
कीर्तन गवावतनी हमका गौरी के लालनवा के बोलावतनी कीर्तन गवावतनी हमका गौरी के लालनवा के बोलावतनी कीर्तन गवावतनी अगर अच्छा लगल तो जोरदार ताली बजा के आशीर्वाद चाहब आप सबसे। बहुत बहुत प्यार, बहुत बहुत आशीर्वाद हमारे